पगलापुर के निवासी हो। कल जुवार भोजली तिहार के उपलक्ष्य में भोजली प्रतियोगिता रखे गे हे। त जेन जेन दाई बहिनी मन ह उत्सुक होही ओ प्रतियोगिता में भाग ले बर, तेन मन ह भाग ले सकत हे। जेखर भोजली सबसे अच्छा रही, तेन ला बड़े वाला इनाम मिलही। त जल्दी करहू दाई हो, सुबे कल जुवार पहुंच जाना हे आप मन ला शीतला मंदिर में। इनाम म जेन ह प्रथम आही, ओला हमर सरपंच के डहार ले बड़े जक हंडा, बटवा, लोटा, गिलास मिलही। त आप मन ह जल्दी से अपन भोजली उजली ला पकड़ के शीतला मंदिर में आ जाना हे, अउ जल्दी कुन आना हे। अउ जेखर सबसे अच्छा एकदम बड़े बड़े रही ना भोजली ह, वही ला इनाम मिलही। त जल्दी करहू दाई, जल्दी आना हे। चलो ठीक हे, आहू हो। ये आई हा, कोतवाल हा काय काय हांका पार के भग गे। बने त बोलिस या, जेखर घर बड़े बड़े भोजली होही, तेन लाहू अइसे किहिसे, इनाम मिलही इनाम। हम तो जाबो दादी, हमन ला लाबो हम उही मेर। आई, महू लाहूं बहिनी, हमरो घर तो रखे हे माँ हा, महू जाहूं जाथों लाहूं। या, एकदम बड़े बड़े, हमर तो एकदम खतरनाक दिखत वो, गऊ एकदम गहूं बक के चरचर ले हा जागे बहिनी, कहीं कहत हे हाँ। या, हमरो तो अइसने जामे हे वो, एकदम रच रच ले, एक अकन भर ना पानी दिखाए लगही ओला, तहाँ ते झन पूछ, एकदम घपट जही, हाँ, कल डर देखते लाहूं मैं हा। हमरो हे या, हमरो हे। मैं ह ना बहिनी, अभी जाहूं, अब एक कन ना छीटा मीटा मारहूं पानी के, हाँ वो, अच्छा हरा भरा दिखे, एक नंबर दिखही बहिनी तहान। तहान पहला इनाम ला कोन हे, हैं? कोई नहीं पाए मोर छोड़, हाँ। वाह, भुला गे ते हैं, अभी मैं हूँ कंपटीशन में, हैं? अभी मोरो एकदम खतरनाक दिखत हे, हाँ, ते अकबका जबे। वाह, तुमन एकदम मोला बगल में खड़ा कर दो, मतलब मोर बातें नहीं सुनो का, हैं? मार पड़ही नहीं सबो झन ले एक कलौंजी। वो हा स्टील के बंगा हा, हमरे घर जाही, मैं बता दूं भाई, हमर ले अच्छा कखरो नहीं है अभी, हाँ, बता देथों मैं हा। देखत हस कैरबिन ला, मुठा भर मांस नहीं, देख ले का का कहत हे, मार पड़ही ते सबे ल भुला जबे रे। ले मार ना रे, ले मार ना, मार ना, कतेक को मार, मरिया बने ले मार। एला छोड़ ना बहिनी, एला कल जड़ देख लेबो। चल तो हमन जाबो घर डहर। अभी ना एकदम तैयार करहूं, मैं जात हूं भोजली ले, तुमन कहीं करो, हम जात हन। हम तोर सन कार गोठियाबो। ले जा ना रे बंचक, ले जा। तोला तो ना कल जर मंजा बजात हूं तोर, हाँ। अच्छा मंजा चखाहूं तोला, ले बतात हूं मैं। अबे सुनो हो का रे, वहाँ गांव में काय प्रतियोगिता हे किथे? हाँ रे भाई, इतने लरछरहा सुन परे हन, हाँ काय भोजली प्रतियोगिता हे के कहत रहिसे कोतवाल हा। अतेक हमर गांव में पगलापुर में अतेक अमीर अमीर आगे रे आदमी, तो वहाँ प्रतियोगिता का का करवाए चालू कर दिस साले मन ह। अब का करबे रे भोभला, पैसा ह चाबत हे त ओला तो देखाए लगही नहीं, है नहीं, नहीं बनी हुआ। अइसन में पूरा खराब हो जी माहौल ह, ओखर ले वो देखा देथे गा। त हमन ला काबर नहीं चाबे बे, पैसा कौड़ी ह, साले ह, हमू मन हमरो थैली में कर रहितिस, माढ़े रहितिस, हमू मन ला चाबतिस, त हमू मन उजारतेन, साले ह, काला पाबे गा। एद्दे टूरा ना कभू गोठिया नहीं रे गऊ, मैं घर जिंदगी पहा गे गा, साले ह, 20 साल के होगे फेर एला कभू गोठिया नहीं। देख रे ते हा रे कढ़ी, आय बाय मत गोठिया, ओ दिन तो बने गोठिया रहूं ना, तिही छके रे, भाई ते एक नंबर बात बता भाई, चल जाबो दे रहा रिसी के, देख ले आज बार फेर मुँह कर देते हैं, हाँ, हम नहीं खेलन भाई, तन खेलू था। एखर तन मत गोठिया रे, ते बका देबे, छोड़ एला। ए साले पक्का ना 100 ठन कुकुर मरिस ना तभे अइसरे टूरा हा, नहीं ते एखर, हाँ, हाँ, एखर तो कोई आसपास में नहीं भैया, चलो, हाँ, भाई के चलो घर डहर चलथन। जाओ ना तेजी, जाओ ना, हम नहीं देखेंगे अपन घर ला, हम चल देबो भाई, कल मिलबो भोजली में रहू का। देखत हस साले कैसे भग गे, एकदम खराब आदमी जी टूरा हा। चल तल्ले चल ठीक हे, कल यार मिलबो है नहीं भोजली हम, काखर भोजली सबले अच्छा हे तेला देखबो है नहीं, चल ठीक तो उहिचे मिलबो। हाँ, हाँ, चल, कल यार मजा ही तारे ला, है नहीं? भौजी मन जे के एक दूसर सन टकराव होही ना, तब मजा ही। एकदम तो चाट चाट के गोठियाथे मन ह। कोनो मेर संघरा जाथे, "अइसे होही बहिनी, अइसे होही दीदी।" अब कल यार तो साले प्रतियोगिता हे, देख रे, इहाँ अच्छा रही तेल मिलही ना। अब देखबे कैसे माई लोगन में आकुल बाकुल होही तेला, हाँ। हाँ, मजा तो खूब आही कल, लेकिन चल, चलथन भैया। चलो तो सबो झन अपन अपन भोजली लाड रो ना। हव गा, लाड रेन ए दे। हव, हव, लाड रेन, लाड रेन। त चलो सबो झन अपन अपन भोजली ला आघू में रख दो, हैं, यही मेर, तब मैं देखूं, तब मैं समझ आही कि कदे काखर अच्छा हे, कदे कैसे हे, इसी के तब मैं निर्णय लूं, है नहीं? हाँ, हाँ, बने से लेबे गा, तहूँ हा, वो दे आहे एक झन हा, हमर पड़ोसी पारेन के हा, आय बाय वही धर के का खुजरी खुजरी धर के। ते कोन ला कहत हस रे बेर्री, आय? खुजरी खुजरी धर के आय के, ते खुद वहाँ का गुड़मोहर ला धर के आगे, अउ हमर देखर गोठियाथस रे बेर्री। तेह न रे बेसिया, ज्यादा कचर कचर मत कर, कचर्री बक के, हाँ। वो तो पहला मुहिच ल मिली, हाँ, मैं जानत हूँ। तेह न अइहल धर के जाबे माली भल्ला, मैं धर के जाहूँ हंडा बटवा मन ला। ते का समझेत रे, आय? बेर्री, हमर टीम ल नहीं देखत हस? कतना मजबूत मजबूत हवे, सबके भोजली हर हर ले दिखत हे। हमार बात करत हस, आगे के टुकनी ल धर के अउ। वो तो समय बताही वो चिपरी, कोन काला धर के आहे तेला। मार गजब टाँय टाँय बोलत हस तेह, आय? आ तोर बर। आ ना रे रोगही, तोर में कतेक ताकत हे, आय? आ ना, मार हो दे दो दो हाथ, मारहूँ तेही मेर तोर पुदगा फेंका जी, पूरा एती तेती हो जी। ए टूरी, ते चुप तो रहा वो, चल चुप रहा, ओमन बड़े हरे, चल चुप रहा। त का बड़े छोटे वाला होत गा, ए मेर तो भोजली वाला प्रतियोगिता चलत ना, तैं ह ज्यादा अब कचर्री मत कर, चल चल ते बता जल्दी कुन काय करना तेला। तुमन ला नहीं बताहूँ, यही मेर रखो, आघू में कहा तो सब भोजली मन ला तैं। हाँ, ले चल, ठीक हे, ले रे, रखत हन। चलो वो रखो, रिजेक्ट वाला हो, चलो रखो तुमन आघू। हमन कार रखबो रे बेर्री, आय? तोरे होही रिजेक्ट, तेही रखबे आघू, तब रखबो हमन, हाँ। हमन कार रखबो आघू, हमर रिजेक्ट हे, तोरे रिजेक्ट हे, हुई देखा, पाना पतवा मन ला धर के आहो। देख ले अब, कर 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 करत हो तुही मन ह। ए बेर्री ला हकन होते का झन रे? यहाँ का झगड़ा होथे बे, किट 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 किट। साले ह अइसन तो हम कभू नहीं देख रहे। भयानक मजा आत भाई। मैं तो अब आधा घंटा उबड़ बोले ही मेरे भी, हाँ, अभी मेरा मजा है अभी। होगा, जौहन लड़ई हे साले ह। होगा। अबे अतका पन तो कुकुर बिल्ली मन नी होय रे, अपन इहाँ बर झगड़ा, ये मन तो उखड़ जादा करकिर करकिर करत आज। अबे देखत भर रहा अभी तो, अभी तो बोली बोला है, बाद में ना झपड़ी झपड़ा होई देखबे। हाँ, सही भाई, सही में चिपरू। ता जी, हमला मजाक समझे जी, सबला जानत हन जी। हाँ, चले त, हाँ, हाँ। चल वो टूरी हो, तुमन आघू रखो, चलो, इही में रखो सबो ला तुमन ह, तुही मन आघू रखो, चलो। ये चिमनी भड़वल देख ले, नान चढ़े थे, किरिर किरिर करत हे। हमला नहीं कहा सकत रे, आघू रखे। हमर में के बानी हे रे, हैं? हाँ नहीं, नंगरा हे ती दवत हमन ला। नान चढ़ा तेरे रोका, बुगुर बुगुर मत कर, चुप देख भरते हैं। हाँ, बोलबे बोलबे नहीं, त इही तोर मुंह में तबो ले ही भोजली घच घच रोक दूँ। हाँ। आई, लइका बिचारा ल का भगवान के रूप हे, हैं? हाँ, लइका भगवान के रूप हे। अब इही रोगहा तोर खीरा ल ओ दिन टोर के खात रहिस त, तिही वहाँ बाण हम एकदम हुदरत रहे तेकर मुंह ला। अब मारे तो लइका भगवान के रूप हे। हाँ, सब ला जानत हन या, हमू हा, हमला मत सीखो करते हैं। हम नहीं जानत हन कहा तुरे। हम तो देखे लुका के तोला मारा तोला, हाँ। ओ, तोहरे कस बेर्री मन ह लुका लुका के सब ला देखथे, हमन नहीं देखन, हमन बिन दहाड़े वाला हरन, हाँ। बेर्री उर्री मत कहा, ई मेर तोर अभी बिछा दूँ, हाँ। वाह दे, का बिछा दूँ कहत रे? अबे तेमा तो खटिया के भीं धरे रे मन, काला बिछाही रे, ही मेर रे। अभी मैं सो जाही का रे? अबे वाला बिछाए वाला नहीं बे, साले, ओमन अलग कहत रे। अभी ना तोला ही मेर मार के सुला दूँ, ऐसे कहत हो। बे, गोली मार रे। त जी, त सब होई अभी ते कनु रुकना ते हैं। अरे सारा बइहा, बइहा ल देख ना सरपंच ला, गद गद सबके ला एके संग रे उला देल निकितिस गा थारी लोटा ला। तान देख लेतिस कोन हा ज्यादा इनाम पाहे तेला। देख ले साले वहू मुच मुच देखत भरे एक दूसर ला। हाँ यार, तहूँ बने कहत हस, ए सारे है ना बोजर्रा कन। एक काम करो वो तुमन ह, है नहीं, दोनों टीम है ना संघरा रखो ही मेर, हाँ, यही मेर दोनों झन ना संघरा भोजली रखो, चलो तो। वाह रे, ये तो सुन रही तैसे लगथे तोर आवाज ला। अरे वाह, अच्छा है रे। हाँ, हाँ, ले त ले, चल वइसने रख देथन दीदी, चल हव। हव, ले ना, ले रख देथन, का होई हव। चलो यार, रखो, सबो झन संघरा। हव, हव, ले रखते हैं, रखते हैं। कइसे रे टूरा, काखर बने दिखत हे? दिखत रे तोला एकाध झन के बने? मैं कहीं नहीं कहूँ दादा, मैं कहीं कहूँ ते मन मोला धर के ना ही मेर पजा दिही गेड़ा गेड़ा। हाँ, तेही कहीं चुन दादा, तेही सियान हर, मैं नहीं कहूँ दादा, मैं कहीं नहीं कहूँ। ये दादा, ये टूरा ल तो यहाँ का ठाड़ चमका दे रे, ये तो एकदम सिट पोट नहीं करत हे। अरे भाई, तेही देख, मैं कुछ नहीं कर सकूँ। हाँ, त हमन हा दोनों झन हा ये फैसला में पहुँचे हन कि हमन ला दोनों झन के भोजली अच्छा लगत हे, त हमन हा दोनों झन ला इनाम देबो कहत हन। नहीं, इनाम देबे त एके झन ला देगा, ते हा ये सब बांट उट मत हमन ला, हमन काकरो सन बांटन उटन नहीं। एक तो हम बीच में ला दे, एक तो ओहीच में ला दे दे। अरे, त दोनों झन नहीं रख लू, एमे का हे वो, हैं? नहीं गा, हमन ला नी चाहिए घर भीतर बट्टा वाला है, हमन जात हन भइगे, यही मन ला दे दे, यही मन हा अघाय होही, हमर जगह पूरे अउ बचे। ते कोन ला कहत हस रे रोगही? हमू मन ला नी चाहिए, जानथस? हमू मन नी मरत हन एखर हंडा बटवा बर। चलो रे, एखर मन सन काय गोठियाबो? चलो या, हमू मन ह, ये बेर्रा मन जगह काय रुकबो अब हमन ह, ये बेर्री मन तो भग गे। कैसे गा, फंस गेस नहीं दुविधा में, अब कैसे करबे, हैं? पैसा तोर खजवात रही त करवाहस का, अब मर धर कांदा ला। ए साले, पूरा उल्टा पुल्टा हो गे रे, का सोचे रहो, का हो गे रे? अब ते दुनिया भर ला मत गोठिया गा, चल एला ठंडा करके आथन हमन। हाँ बेटा, चलो रे, कंधारन लग दो रे, चलो। हाँ हो, ले चल, चल। तो चलो तो संगवारी हो, आज की वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके बताहू। अउ आप मन के गांव में भोजली उजली प्रतियोगिता होथे धुन नी होय? हमर गांव में तो होथे अउ खूब मजा आथे। तो चलो एकरे साथ वीडियो ला लास्ट करथन अउ मिलथन अगले वीडियो में। अगर चैनल में नवा होहू तो सब्सक्राइब कर दू भैया हो। अउ आप मन कहाँ से देखत हो कमेंट करके बताहू। अउ आप मन के गांव में भी होथे धुन नी होय तेला बताहू। चल मिलथन अगले वीडियो में। अभी बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।